ज्यादा से ज्यादा लाइक सब्सक्राइब कर सब। कि कैसे करी बड़ाई रोज होत बा लड़ाई, ओ कैसे करी बड़ाई रोज होत बा लड़ाई। कि कितना अरे बाड़े कुरफाती पाकिस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में। कैसे करी बड़ाई रोज होत बा लड़ाई, कैसे करी बड़ाई रोज होत बा लड़ाई। कितना बट कुरफाती पाकिस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में। और सीमा के ऊपर वो गोली चलावे, बम विस्फोट हिंदुस्तान में करावे। ओ सीमा के ऊपर वो गोली चलावे, बम विस्फोट हिंदुस्तान में करावे। पाकिस्तानी कसाई कैसे मानी है ये भाई, पाकिस्तानी कसाई कैसे मानी है ये भाई। खाली रहम हो तो बट हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में, कौन जादू चलावे हिंदुस्तान में। और पूरा पकन मानाए के बाटे कुरफाती, अब भारत के देख देखी फाटे एकर छाती। ओ पूरा पकन मानाए के बाटे कुरफाती, देखी हिंदुस्तान के फाटे लाए कर छाती। चुप बाटे हिंदुस्तान काहे सूतल विज्ञान, चुप बाटे हिंदुस्तान काहे सूतल विज्ञान। मोदी खामोश बाड़े हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में, कौन जादू। चालीस उग्रवादी जहिया रहले हमारल, तहिया बुझाइल पाकिस्तान बाटे हारल। ओ 40 उग्रवादी जहिया रहले हमारल, तहिया बुझाइल पाकिस्तान बाटे हारल। सहने कलमा जाला में हिंदुस्तान के जगह में, सहने कलमा जाला में हिंदुस्तान के जगह में। करी हिंदुस्तान पाकिस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान में हो, कौन जादू चलावे हिंदुस्तान